तो राव जी, आज आपां एक है जको दृष्टिकोण री बात सुणावां। अरे राव साहब। ज्ञान री जको आ बात है। अरे। और बहुत ही अच्छी कहानी भी है। ए ज्ञान रूपी। तो एक समय कांई हो राव जी। हवे, हवे। के बैल, बांदरो और कुत्तो और उल्लू। वाह, चार। हाँ, उल्लू मतलब गोगू, कह नी आपां कह गोगू। हाँ, गोगू कह दो, उल्लू कह दो। हाँ, उल्लू कह दो, गोगू कह दो। वाह। ए चारूं है जको मिलूरा और गया ब्रह्मा जी कने। हवे, हवे। अब ब्रह्मा जी कने गया, के ब्रह्मा जी रो दरबार लागोड़ो। ए, ताजो। और सब देवी देवता बैठा। भेळा ही होड़ा। अबे जाय रो और पहला ई बैल ने पूछ्यो। और देखर बोलियो, भाई, तू है जो कांई काम आयो, बोल, ठेठ अठे पधारणो कीकर हुयो है? हाँ, ठेठ पूगो। जणा ओ बैल देखर कियो, भगवान, मैं तो आपरे कने एक अरदास लेर आयो हूँ। आया हाँ। आ जको आप मने उम्र दीवी नी 40 साल। ए, घणियारी। आ उम्र है जको कांई ईरे मांयनूं कीं उम्र है जको कम कर दो। कम करो म्हारी। हाँ, आ उम्र है जको मने पोसावे कोनी। हाँ, घणी कर दी थे तो। अर देखर कियो रे बेटी रे बाप, कोई तो आपरी लंबी उम्र मांगे। हाँ, बीरूं हल्ली। अर थूं है जको कहे के म्हारी उम्र है जको आ कम करो, ओछी करो। हाँ, बस कह भाई यहाँ। अर ओछी उम्र लेन भाई कांई करी तू? हाँ, अबे, अबे। जणो देखर कियो, भगवान, थाने ठा कोनी। हाँ, पतो कोनी थाने। अर उम्र तो आपरे तकनूं तो आप घणी चोखी दीवी, बढ़िया दीवी हो। अबे, अबे। पण ओ जको मृत्यु लोक रे मायने काला माथा री मनुष्य री खोपड़ी है नी। है, तेज घणी। आ है जको कांई के थे गलत पैदा कर दी। हाँ, है। उम्र भले थे मने 100 साल दे दो। देवो, देवो भले। पण ई मनुष्य ने जको कांई के जीवन हटा दो। हाँ, इना बोलो। हाँ, इने है जको कांई के आप आगो ले लो। बा मारू। हाँ, पछे म्हाने कोई भी टेंशन कोनी। ए, होच कोनी। अबे आप है जको घणो ही मने हुरजी रो हांड बणार मेलो। हाँ, घणो ही घणो। पण बठे जावते है जको म्हाने ऊंधो कर दे। ए। हाँ, म्हाणी कासी कर दे। वाह। और म्हाने बणाई दे नामर्द। वाह। ए, नी तो कोई हत में, नी कोई गत में। दोनों में गमाई दे। हाँ, अब वो म्हाने गमाई दे, पछे है जको म्हाने एक दिन जोतियो राखे। राखे। हाँ, ने जको सुबह जोते, कई बार सफर हुवे जको शाम तक जोतियो राखे। ए, चाल, चाल। अर म्हां है जको भूखा तिरा है जको म्हाने चालनो पड़े। भाई, कर रहे हैं वो तो ही। अर नी चालां जण देख लो, म्हाने लारले पाड़ पिछवाड़ो। ए, चापा ठोके। हाँ, चापां पे दे दे आरा, दे दे आरा, एन ढूंगा हो जाए दे। ए हे हे हे, माळो हम दे राव सा। हाँ, और है जको अब सरकार रोक लगा दी। बिल्कुल। क्योंकि सरकार है जको कहे भाई पशु रे जको प्रति दया दिखावणी चाहिए। राखणी चाहिए। क्योंकि आप ट्रक रे मायने भी ज्यादा लोडिंग करो तो भी आप रे माथे चालान फाड़ी। फाड़े। तो पशु माथे तो आप ज्यादा लोड कर भी नी सको। हाँ, वो कम राखो। पछे चालान नूं काम कोनी चाले, सीधो जेल ही जाणो पड़े। ओहो, वाह गवर्नमेंट। हाँ, गवर्नमेंट ने ठा है कि जब तक आपां मनुष्य माथे दबाव नी देवां नी भाई। जब तक वो आपरी है जको मनमानी करी। मर्जी करे। और कई कई तो राव जी ने कहूँ एड़ा निर्दयी है। है, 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 है। बाणे कांई के दिल में कोई भी दया नी है। दया ही कोनी आवे। और कई जगह आपां देखां एकदम मरियल हुया करे। वाह, वाह, वाह। तो आपां ने एक विचार आवे के आने चारो माण खाड़े कि नी खाड़े। हाँ, खाड़े कि नी खाड़े। हाँ, अगर भाई बैल ने भार ढोवावणो है। बिल्कुल। तो बीने है जको पूरी खुराक देवो आप। हाँ, बीने। हाँ, चोखी खुराक देवो जणा 15-20 कुंटल, 30 कुंटल तक वजन वो खींचे। खींचे करे। क्योंकि अपन नागौरी री बैल है जको खींचे। वाह। जितो पिकअप वजन खींचे नी। जितो। पण बे बैल है जको बाने काजू, किसमिस, 5 लीटर, 10 लीटर दूध पावे रोज रो। ओ, डेली को। हाँ, बाण माथे बे खर्चो भी राव जी ने को फुल करे। ज्यादा करे। जणा बे है जको बैल इतो वजन खींचे। खींचे, अंदर कम खींची जे। अब बाण माथे खर्चो तो कीं करे ही कोनी, इनके ऐसा वजन खींची, कम खींची। हाँ, हाल भाई, हाल। जणा के भगवान, मने है जको पूरो चारो ही चारे कोनी। आओ। अर नी कोई गवार देवे, नी कोई मेथी देवे, नी कोई गुड़ खिलावे। की नी खिलावे। अर माडणी है जको मैं नी जड़ तक नी मरूं, जड़ तक मने टोलिया जावे। टोलिया राखे। और कई बार मैं बेहोश है, तड़ाज खान पड़ जाऊं। ए, तो ही उठाणे। हाँ, तो ही म्हारे माथे डंडम डंड लगावे, मतलब चाबुक बरसावे। वाह, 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 वाह। जणा आ किसी जिंदगी है? है म्हारी। और ई जिंदगी में है जको कीं सार कोनी। हाँ, सारांश कोनी। तो मैं 20 साल तो भाई कीकर ही करने जको पार कर ले हूँ। करां। ए जको 40 साल है नी। बे दोरा है। बे है जको दोरा है। वाह, वाह, वाह। जणा भगवान देख कर कियो भाई एड़ी बात है। अरे। नी तो कोई म्हारूं उम्र कम है। हाँ। और नी कोई भाई दूजो कोई काम है। हेवे कोनी। ए तो जको चीजां बण गई नी। जको बण गई। हाँ, अब है जको कीं मिटे कोई नहीं। हाँ, अगर कोई थारी उम्र लेवणी चावे नी। वाह। आपरे मन नूं। हमें। तो है जो काई की उम्र कम है जावे। हाँ, तो ही तो वे। हाँ, नितर वे कोई नहीं। अड़ने है जो ऊबो बांदरो। बा बो ई बठे। अबे बांदरा देखन कियो रे, थने काई तकलीफ है? हाँ, तो तू ऊबो अठे। ओ देखन कियो, काई कूं आपने? हाँ, केवे जेड़ी बात ही कोनी। अर जंगल रे मायने घणो ही बागां रे बाग सौंप दिया। है घणा रा। पण बीरे माथे काई को मनुष्य है जो अधिकार कर लियो। ए, जमा लियो। हाँ, बंदर रो जीवन तो घणो ही चोखो, अभी फल फ्रूट खावां। ए, बागां में। पण है जको कुण खावण दे म्हाने? ए, राखे दे दियोड़ा। अर जागा जागा है जको फांसियां लगाई दे। लटकावे म्हाने। अर कठी म्हाणो हाथ फंस जावे, कठी भी कुड़क में म्हाणो पग फंस जावे। फंस जा। और कितनी मेहनत करां तो है जको वो निकले कोनी। बा बारे। और वो निकले की टाइम, जी टाइम हाथ है जको लारे रेवे हाथ पग। जण निकले। जण म्हां है जको कई लूला बण जावां, कई लंगड़ा बण जावां, केरा हाथ कट जावे, केरा पग कट जावे। बा, बा, बा। और अगर हाथ पग नी कटे और अगर भी कुड़क में फंस्योड़ा रेवां, बा। तो है जको मनुष्य म्हाने पकड़ ले जावे। ए, वो तो जाणे। हाँ, वो बाजीगर है जको ले जावे और घर घर म्हाने ले जा ले जा नचावे। खेल बताना पड़े। हाँ, म्हाने खेल बताना पड़े। बा। अन बळदियो देख कर कियो, हाँ भगवान, म्हाने है जको ओ मनुष्य घणो काम खोटो करावे। बा, बा, बा। आंख्यां रे माथे तो पट्टी बांध दे। हाँ, चक्कर लगवाड़े। और हैंग दिन है जको घाणी रे बैठो गेड़ा ठोकावे। ओके। अब है जको शिकायत है जको म्हाने ही मनुष्य भी है। हाँ, और शिकायत कोनी है। हाँ, जण म्हाने है जको काई कहते 20-20 साल कम कर दो। हाँ, उम्र कम करो की। हाँ, ताकि है जको 20 साल तो म्हां होर दो रही है जको किकरी कर। हाँ, काट दे। हाँ। जणा के भाई पकड़ बाजीगर ले जाता है, घर घर नाच नचाता है। हाँ, नचावे। और डंड में डंड लगाता है। ए, नी नाचे जण ठोके। हाँ, नी नाचे जण पछे फिर गेड़े ठोके। हे, हे, ऊपर है। अब ई टाइम कुत्ता ने देख कर कियो रे, थारी काई हालत है भाई? हाँ, तू क्यों आयो? देख न कियो भगवान, अब थाने काई कूं? अरे, अरे। थां सब उम्र तो मने हगळी दे दी। दी भी हो। पण म्हारे की बस री बात की राखी कोनी। हाँ, बस में तो की है कोनी म्हारे। ए कोठा री जको आ सौंपना है नी, जको ते मनुष्य ने कौल कर। हे, चाबियां दे दी। हाँ, सब है जको चाबियां सौंप दी। बाने। और कई कई मनुष्य तो जको भलो है। अरे, अरे। और म्हे है जको कोई रे मायने भी मुंडो दे दां नी। हाँ, मैं। तो है जको म्हाने की नी केवे। क्या कोनी? अर म्हे कणे भूखो मरता अगर रोटी री छाबी में मुंडो दे दां। अबे। और कई कई मनुष्य तो इतो क्रोधी वे। हाँ। और ले लठ न ठोके जको म्हाणी कमर भांग दे। भांग दे। और कई कई तो म्हाने गोली बताई दे। वाह, वाह, वाह। हाँ, जको म्हाने है जको दोरा मारे। वाह राव साहब। और एक कान जितो टुकड़ो अगर मनुष्य प्रेम हूँ नेक दे नी। अरे, अरे। तो भी म्हाने संतुष्टि है जावे। हेवे। अबे म्हाने दिक्कत आ है कि भरिया खेत रे मायने म्हे एक एड़ा जीव हाँ। हाँ। जको मुंडा देखता निकला और भूखा निकला। हाँ, निकला बड़ो हैंग ताल मुं। क्यों राव जी, कुत्तो कोई हिट्टी मसण थोड़ी खा सके। कोनी खावे। नी काकड़ियो खावे, नी मतीरो खावे। की नी खावे, भरिया खेत जा भूखो। अर म्हाने जको काई की मनुष्य रे माथे निर्भर करनो पड़े। हाँ, अण माथे निर्भर। और म्हाणी दशा तो इतनी दयनीय है। बिल्कुल में है। अगर मनुष्य म्हाने दो और ठोक दे। तो ही खाना पड़े। और तो ही वो अगर म्हाने बीरे घर पाछो रोटी वास्ते रांचनो पड़े। ए, बारे ऊबो रहनो पड़े। हाँ, पूंछ हिलावणी पड़े और बीरे आगे नतमस्तक होनो पड़े। हाँ, रोटी नेकी। हाँ, रोटी नेके चाहे नी नेके, चाहे भली जूत मेले। और ठोके तो ठोके। हाँ, पण म्हाने तो है जको बीरी गरज करनी पड़े। ए, मजबूरी। और कई बार है जको म्हां आधा भूखा ही रेवां। रेवां। और कई मनुष्य अच्छा मिल जावे जणा तो भर पेट है जावे। रोटी जीमां। पण अब म्हाने हगळा कुत्ता री आ जूण है नी। हाँ। आ कटणी है जको बहुत दोरी है। दोरी होगी। आप है जको काई के इमो ही म्हारे 20 साल थोड़ा कम कर दो नी। हाँ। तो म्हाने है जको काई के की मामलो थोड़ो हळको है जो। हळको बण जा। बाकी तो होरी दोरी तो जिंदगी काटणी है। हाँ, तो निकालनी है। हाँ, पण आ जिंदगी है जको बिना फालतू री दोरी है। दोरी लागे। अर जीवां जणो तो है 20 साल ही घणा। नहीं, घणा ही है। अर बाकी है जो 40 साल हूँ है जको मामलो थोड़ो दोरो है। दोरो लागे। क्यों 20 साल ही है जको दोरो रा कटे। हवे, हवे। हवे अड़नो है जको उल्लू ने बुलायो है। हाँ भाई, तू कठे आयो? हाँ भाई, थारी है जको मनोदशा बताई दे। हाँ, उल्लू देखे टुक टुक। ओ देखन बोलियो, भगवान, आप है जको काई के दिन रात तो है जको मने की दिखे कोनी। ओ, निंद्रा निंद्र। और जी टाइम पूरो संसार सब जाया जूण सो जावे। सो जावे रात ने। और बी टाइम है जको म्हारी आंख्या खुले और मने भी चांदणा में दिखे, हाँ। अंधारा में दिखे। अंधारा में दिखे करे। अब अंधारा रे मायने दिखे, पण म्हां जावां तो ये जावां कठे? हाँ, तो संसार तो सूतो। क्योंकि बी टाइम पूरा संसार ने कोई ने भी दिखे कोनी। वाह, वाह, वाह। म्हां सबां ने देख सकां, पण बे म्हाने कोई देखे कोनी। कोन देखे? क्योंकि सब है जको पक्षी सो जावे। वाह। अर अब किणूं तो हथाई करां, की दुनिया ने देखां और किरो अनुभव करां। बिल्कुल। जणा है जको कठी म्हां उड़न तो कठी जावां कोनी। जाईजो कोनी। अर टुकर टुकर हैंग रात है जको झांकबो करां और देखबो करां। वाह, वाह, बैठा बैठा। अब देखने म्हाने कोई कीं मिली कोनी। वाह। जणा बा रात है जको इयां बताओ कि बा म्हाणूं किकर गुजरे। हाँ, दोरी है वे। बा रात है जको कांई के म्हाणे बैरण है जावे। आखी रात। हाँ, बा आखी रात है जको म्हाणूं दोरी कटे। वाह, वाह, वाह। तो म्हाने ओ ई दुख है कि या तो है जको म्हाने दिन रा दृष्टि दे दो। हाँ, दिन में। और अगर दिन रा म्हां बैठा रहवां, वाह। और म्हाने तो कीं दिखे कोनी, बाज है, कोई दूजो पक्षी आवे, म्हाने जे शिकार खेले। हाँ, हाँ, तो ई पतो नी पड़े। तो म्हाने तो कीं ठा पड़े कोनी, आंधो अणजाण तो बराबर वे। जणी जपेड़ दे। तो भगवान, म्हाने तो ओ ई दुख है। हाँ, दूजा कीं कोनी। आ उम्र है नी, जको 40 साल इतने दी नी। हाँ, वा कम करो। आ जो म्हारे कम कर दो। हमें, हमें। जणा भगवान देख कर कियो, भाई, इयां कम है कोनी। अरे। अगर कोई लेवणी चावे तो कम है जावे। बाकी कम करनी है जको म्हाणी बस री बात है। हाथ कोनी। जण देख कर कियो, करां तो ई कांई करां। हाँ, उपाय। पर अपणी उम्र कोई लेवी कोनी, बेटी लिया बिना तो किकर कम है। हाँ, वे कम कियां वे? अठीनूं राव जी एक कोई मनुष्य हो। वाह। ओ है जको आई गयो। अबे अठीनूं एक उम्र वास्ते लड़ता आया। वाह, वाह, वाह। जणो मनुष्य देख कर बोलियो है। वाह मनुष्य। के भाई नी है तो आ आने वाली जको उम्र है नी। ओ। आ है जको कांई के मने दे दो। दे दो। क्योंकि म्हारे कने आ जको 40 साल की उम्र है नी। हवे, हवे। आ है जो बेटी कांई के कम पड़े। कम पड़े। अबे कम यूं पड़े। अरे। के अबे जको 40 साल में मैं कांई करूं? हाँ, और? अर 15-20 साल रो हूँ जण तो म्हारी शादी वे। शादी वे। और 25-30 साल रो हूँ जणा टाबर वे। सिंगर। अर बे टाबर है जको 10-12 साल रो वे कोनी, मैं तो खत्म है जाऊँ। हाँ। अब है जको बाने है जको किकर है जको ब्याव करनो और करनो, वो है जको बीरे माथे रह जावे। निर्भर है। और लोग लुगाई दोई खत्म है जावे, लारे जण टाबर है जको बिना परणीजे ही रह जावे। रहवे। और वो है जको नी कोई कमावणी सीखे, नी कोई बात। हवे, हवे। और अगर है जको मने कीं उम्र ज्यादा देवो नी, तो है जको टाबर ने परणावां और बाने पढ़िया लिखा करावां। वाह। और बढ़िया मकान बणावां और पोता पोती खेलावां। खेलावां। जण देख भगवान कियो भाई, आ है जको 80 साल री उम्र पड़ी है। ओ, लंबी। 20 साल तो बांदरा री, 20 साल कुत्ता री, 20 साल उल्लू री। भाई, भाई। और 20 साल है जको ई बैल री। भाई, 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 भाई। हाँ, मनुष्य देख कर कियो, अपणे तो वे जिती चाले। चाले अपणे तो। 1000 साल वे नी। तो ही हाले। तो अपणे तो किणूं तो बेटी मना है कोई ना, कोदा नी। भगवान देख कर कियो, भाई जणे ठीक है, राजी और तू ही राजी। राजी, एक ही 120 परी। हाँ, तू थारे मनूं लेवणी चावे तो म्हाने कीं दिक्कत ही कोनी। वाह, वाह, वाह। जणा अठीनूं ए जको बैल अन बांदरा ना नी। ए देख कर कियो, भगवान, आज मने ई मनुष्य माथे पहली बार प्रेम आयो है। उमड़ियो है। बाकी तो मने इतनी दया नी आवे, बांदरा ने कुत्ता कियो है। बोलिया। हाँ, के भाई मनुष्य री आज को हाथ जको बात की नी। हवे, हवे। हाँ, बात है जको मने आज बहुत ही अच्छी लागी। वा जणे म्हां जको राजी हाँ। म्हां कट ही। तो भगवान देख कियो भाई थे राजी हो, थे देवण आळा, मनुष्य लेवण आळा, मैं बीच में आवण आळो कुण हूँ? है ही कोनी बीच में। हाँ, मैं तो ये पेपर माथे साइन कर देवां। अब ये तो है जको आपरे बण पेपर माथे साइन कर दिया है। अब केवण रो मतलब के भाई आणी है जको आ 20-20 साल उम्र है नी। वाह। आ है जको आपरे ब्रह्मा जी कम कर दी है। हमें, हमें। और आ 20-20 साल उम्र है जको आणी मनुष्य री बढ़ा दी। बढ़ा दी। अबे मनुष्य री 20 साल उम्र जको बढ़ाई नी। हवे। जणा आपां देखो के जको आ बांदरा वाली उम्र की है मनुष्य में। हमें, हमें राव सा। जको आपणो जको बचपन वे नी। हाँ, छोटतका। हाँ, जणा आपां कोई भी नन्नो टाबर देख कूदा, नाचा कूदा करे कि नी करे? हाँ, करिया करे टाबर। अठीनूं ढोलियो, अठीनूं पछाड़ियो, अठीनूं कूदियो, बुठीनूं कूदियो। हवे, हवे। और स्कूल रे मायने जावां तो देखां कई पेड़ है लटूंबे। हिंडा खा। और कई हिंडा खावे, कई ऊंधी गुलेटी खावे। ए, जणी। हाँ, और जणा आपां देख कर केवां भाई, आ वास्तव रे मायने मासा बंदर सेना है। बंदर अवस्था है। और आ तो थे और आई बंदर सेना ने संभालो। अरे, अरे। और बाकी म्हाणूं तो संभले कोई नहीं। और नैनो टाबर कोई भी बदमाश या उछल कूद करे। हमें, हमें। तो आपां देख ने कांई केवां, क्यों कूदे, बांदरू कूदे ज्यूं। हाँ। आ पड़ोसी जो भी कोई कने बैठो रेवे, बो केवे, तो बंदर सेना ही है। है, और क्यों करो? और ए जो अबार आणे कांई के कूदणा दिन है। दिन है भाई, वो है तो। यार, अब आपां अगर कूदां नी तो गोळा पैचूटी टळ जावे। वाह। या कीं की आपणे मुड़ पड़ जावे, या कीं लचको पड़ जावे, कमर में बळ पड़ जावे। हाँ, कीं की है वे। हाँ, वे क्यों कोनी? क्योंकि आज आपणो शरीर है जो अलग है वो। कड़ो होगो। और पहला वो शरीर हो जो एकदम लचकदार हो। कंवळो। और नाचता कूदता आपां ही घणा ही हां। अबे, अबे। जणा केवे के भाई आ जको बचपन री जको आपणी उम्र है नी। हाँ। आ तो आयगी आपणी बा कह जकी बंदर री उम्र। उम्र में। और अब बचपन के गई रे, और बचपन गयो और जवानी आई। हाँ, पाछी। अब आ जवानी आवे जको, आ है जको जूण है, जकी आपणी है बैल री जूण। बैल की। अब आ बैल की जूणी क्यों केवे भगवान? अबे, अबे। भाई, सतपुरुष महापुरुष कियो है। हाँ। कि इरे मायने कांई के आपां ने कमावणो पड़े। हाँ, मोटियार गाले। 21 साल लागता ही जो घर रा कांई के ब्याव कर दे, 21 साल पूरा है उता ही। है उता ही। पहला तो वहां दो पग रा, पछे जाऊं आपां चार पगां रा। चार पगां। अब चार पगां रा है कि नहीं है? हैगा सा, राव साहब। कीकर है, मैं बताऊं आपने। अरे, अरे। कि दो पग तो हैगा आपणा खुद का। और दो पग हैगा आपणी लुगायां रा। हाँ, चार। और चारों ही पग हैगा जण चार पग हैगा जण बैल है कि नहीं है? हैगा बैल। और पछे बैल कीकर है के बळद आळो तो आपणे दौड़नो पड़े। ए, बळद भाजे ज्यूं भाजे। हाँ, सुबह रोटी जीमी, नी जीमी, ले टिप्पण रवाना है वो। हेणो पड़े। टेम माथे ड्यूटी जाओ, टेम माथे काम करो, खेती रो काम करो, चाहे भली कोई भी काम करो। कैड़ो ही करो भली। आदमी ने है जको कांई के 30 तारीख काम करनो पड़े। दौड़तो ही रहणो पड़े। हाँ, अगर एक दो दिन छुट्टी मार ले, वहां घर आळे कह दे। हाँ। अर कह रे भाई, काम माथे गयो क्यों कोनी? अबे, अबे। हाँ, अबे काले को राजो थारे टाबर वे ही। हाँ, टाबर। हाँ, अगर नी कमाओ जणे पछे कांई भूखा मारो। हाँ, टाबरां ने। हाँ, पहला तो है जको माँ बाप घणो कमार दियो। हाँ, थाने। और अबे है जको थाने कमावणो दिन है भाई, छुट्टियां मत मारो। हाँ, छुट्टी क्यों लो? हाँ, टेम माथे है जको कमार ले रहो। वाह। ए राव जी ने कहूं, कमाऊ पूत सबां ने प्यारा लागे। प्यारा लागे। और जे 5-10 दिन रेगुलर छुट्टी मार ली नी। अबे, अबे। तो अबे जको लारे आयोड़ी है नी। बाने लागे खारा। हाँ, बाने लागे खारा, बे कान खींच। हाँ। और देख कर कियो, जाओ कमार ले रहो। जाओ नी। हाँ, नी कमावण री हिम्मत वे तो पणीजणो नी हो, कंवारा रह जावणा। हाँ, मान गल लाया। और कुण कियो थाने ब्याव करनो? बिल्कुल केवे इयां। हाँ, थाणी औकात नी वे, कमावण री नीत नी वे। अबे, अबे। तो लाडी थाने ब्याव नी करनो। करनो नी हो। और अगर चोखो कमावां जण बाने भी प्यारो लागे। लागे जोरदार। हाँ, जण बा उम्र है जको 20 हूँ 40 साल जको उम्र है नी। अबे, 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 अबे। बा जको केवे भगवान, संत महात्मा केवे कि भाई बा है बळद री जूण। जूणी। और बे हूँ जको आगली जको जूणी वे नी। अबे। और बा जको आदमी अधबूढ़ वे। हाँ। बा या करे कुत्ता री जूणी। हाँ, आधी उम्र है। हाँ, क्योंकि आदमी 50 साल रो हो जावे, 60-50 साल रो। वृद्धावस्था आ जा। अब ई टाइम कांई के आदमी कांई के टाबरिया की गलत काम करे। अबे, अबे। और आपां ने अगर वे गलत काम नी करे और आपां ने लागे कि भाई वो गलत काम है। एवे। आपां ने क्यों लागे कि आपणो जको समय है जको वो अलग हुया करे। अलग टाइप। और टाबरां रो समय है जको अलग हुया करे। और भाई आपां तो मुकलावो लेवणे गया जणा बस में गया परा। हाँ। और आपणा बूढ़िया गया बी टाइम पैदल गया परा। पाळा गया। अब आजकल रा जको लड़का है नी, बे ब्याह हुया बाद में पहली बार जाओ, चाहे ससुराल, चाहे दूजी बार जाओ। अब। बे एक दो चार तो आपरे भाईला ने सागे ले जाए। ले जावे। और पछे ले जाए बढ़िया फॉर्च्यूनर कार। कार किराए कर। हाँ, किराए कर कार ले जाए, आपण को 15-20 हजार रुपयो मांगी। मंगावे। जणा आ जको आपां कांई चीढ़ां बण माथे। हो। जणा आपणे लुगायां ही कह दे कि क्यों टें टें करो? हाँ, टाबरां माथे। हाँ, क्यों बकबक करो? आज थांणो वो जमानो यो कोनी। हाँ, बा टाइम अलग ही। हाँ, थे तो 50 रुपया में हारे जाता, 2 रुपया रा केळा लिया होता। बा आता। यार, कणे है जको चॉकलेट में काम चलावता। चालतो काम। पण आजकल रो समय है कोनी। अलग है। ए बींदणी है जको लाडी सा पहला कहर जावे के मिठाई रे डब्बा दो लेर आजो। आजो। ए मिर्ची बड़ा अलग लाजो, मारी माँ ने शौक है। हाँ, घणी घणी। ए मिठाई बे की 1000-1000 रुपया किला आळी लेर आजो। हाँ, चोखोड़ी। हाँ, नीतर ते मारो ही भूंडो लगावोला। हाँ, सासरे में आवलो था। हाँ, पाव आधी किलो काम चालेलो कोनी, मारी सहेलियां ने शौक घणो है। ए खाबा रो। हाँ, जो 4-5 किला लेर आजो। बा, बा, बा। अर पछे हाथे आई ना जावे, खर्चो तो करी। करनो पड़े। अब लड़का है जको काई केवे। अब। कह रे, पापा तो यूं कोनी रे काम रे। हाँ, ई करे। हाँ, ये तो पागल है, तो ई हैंग दिन भोंक भोंक रे। भोंके। जणा बा है जको आपां ने कांई के कुत्ता बणाया। वाह, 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 वाह। अब कुत्ता बी टाइम बा उम्र क्यों लागी आपां ने? हमें राव साहब। क्योंकि आपां है जको भले भौंको, भले कित्ता ही, भले बोबाड़ा कित्ता ही करो। हाँ, कित्ता ही कहो। पण बां टाबर माथे कीं असर रहणो कोनी। एवे जो अण हुणण नु काढे। हाँ, जणे कहे भाई कुत्ता भौंके जी भले मोकळे भौंको। भौंको। अर वे टाबरिया है जको तो बे केर अणहुणियो करे। कर दे। एक कान नु सुणे, बी कान नु काढे। काढ दे दूजोड़े ऊं। तो आपां ने है जको बी टाइम कांई के शांति धार लेणी। वाह, वाह, वाह। हाँ, बे जाणे न बाणो काम जाणे। करे ज्यूं करण दो। हाँ, खन्ने वे तो दे देणा, नितर कण वे कमाओ और खाओ। खाओ, मौज करो। हाँ, म्हां तो वे थाने भरोसा, टेम माथे रोटी देवो तो खाई लेवां। अरे। नितर है जको पछे मिर्चा रोटी खाओ भाई। खावां, ए जड़ी। अबे राव जी, बीं रे बाद रे मायने जको उम्र आवे नी। अबे। बा उम्र आया करे जको लास्ट बुढ़ापो आवे। आवे, आवे। बो आया करे उल्लू आलो। हाँ, उल्लू। अब उल्लू रो जीवन किकर कियो है कवि लोग? वाह राव साहब। के बुढ़ापा रे मायने कांई के नींद नी आवे। हाँ। आदमी जी टाइम बच्चो जलमे नी। अरे, अरे। बो 18-20 घंटा नींद लेवे। लेवे। बो 2 महीना रो, 3 महीना रो वे नी। हाँ, टाबरियो। अब देख ले जो जलमतो टाबर के खाली बोबो लेवे जितो जागे। जागे ने पाछे जाके मिले। हाँ, बाकी 24 घंटा बो होतो ही रहे। वाह, वाह, वाह। जब 18-20 घंटा बो है जो कम कम नींद ले। नींद ले ले। और बीं रे बाद रे मायने आदमी है जो 10 घंटा, 12 घंटा नींद लेवे। लेवे। बचपन रे मायने। बिल्कुल। आपां देखां आपणे पोतो पोती वे, और आपां तो हताई ही करां, वो आपणे कने के दादा मने तो नींद आवे। आवे। वो आपणे कने है जो जाए। सो जावे। पछे बिस्तरा माथे उठार आपां बीने ले जावां। हाँ, ठाए हाणां। और वो 6-7 बजे रो हुतोड़ो सुबह उठे। उठे। बीने है जो कांई के 12 घंटा नींद आवे। पूरी, पूरी। और बीं ऊं आगे आपणी उम्र ढळे जणा आपणे 8 घंटा नींद आवे। हाँ, आवे। और बुढ़ापा रे मायने 4 घंटा नींद ही मुश्किल आवे। दोरी, दोरी आवे। हाँ, बहुत ही दोरी आवे। बिल्कुल राव साहब। जितनी उम्र छोटी वे, बित्ती नींद ज्यादा आवे। ज्यादा आवे। और जितनी उम्र ज्यादा वे, बित्ती भी नींद कम आवे। कम आया करे। अब प्लस बे है जको कांई के गोगो वाला दोई बैठा ही रहे। वाह। अबे नी तो हाल चले, नी तो कठी जा सके। हाँ। और बे रोटी रो भी इंतजार करे, कणा है जको टाबरिया रोटी पकड़ावे, मतलब पराया हारे है जब। हाँ, पराया बसे जा। अब दुनिया घणी है, पण बे कठी जा नी सके, कठी चाल नी सके। आगे पाछे हीजे कोनी। और बे माथे माथे बैठा बैठा, बैठा बैठा चूल्हा में झांक सके। देख के। अब बींदणियां है जको बे पछे कांई के बुढ़ापा घूंघट पाणी काढे कोनी, लाज शर्म ही राखे कोनी। हाँ, बाड़ा के बोले। थामा है जको कोई कहवे के बींदणी लाज को राखे नी, होरा जी बैठा नी। हवे, हवे। के होरा जी ने तो कीं दिखे ही कोनी। हाँ, दिखे कोनी हमें। अब होरा जी ने घणो हाथ बोरो दिखे। अबे। पण करे कांई के बाणे बस री बात कोनी, हटको हाले। हाँ, जणे दिखे कोनी। जवानी रे मायने तो घणा ही धाका पड़ता। बा, बा, बा। और अबे है जको घद री बहु है जको घूंघटा काढे कोई नहीं। जणा केवे के भाई भगवान रो नाम लेवो। अबे। और बाकी है जको जीवन है जको जियां तियां कट जाई। कटे। और आपां हां जको घणी मनुष्य अवस्था में हां। हाँ। पण ई मनुष्य अवस्था रे मायने है जको आपणे कांई के जिनावर री अवस्था आवे बीच। हाँ, बीच में आवे। हाँ, ए जको आपणो जको जीवन है नी। अबे, अबे। ओ हिलियो मिलियो ज है। हाँ, वाह। हाँ, ए जको कवि लोग है जको मतलब ओ दृष्टिकोण देव रो। अबे, अबे, बताइए। और ई मनुष्य ने समझावे। वाह, वाह, राव साहब। हर क्यों रे भाई, जको थारो मनुष्य जीवन है। हाँ। ईरे मायने मनुष्य रे जीवन बो ही है, जकरे मायने तू अच्छो दान पुण्य करे, वाह। अच्छा कर्म करे और अच्छो भगवान रो नाम लेवे। लिया करे। और जको थारो सही समय है, जको समाज सेवा में, देश सेवा में, भाईसणा री सेवा में गुजारे। हवे। बो ही है जको थारो मनुष्य रो जलम है। हमें, हमें। और बाकी है जको सब है जको जिनावरां रो जलम है। जलम है। अब मनुष्य जलम में आन अगर आपां सही इने खर्च नी करां, बिल्कुल। जण आपां तो एक तरह रा जिनावर रा जिनावर ही हां। जैसे ही हां। और आ कहाणी है जको अठी संपन्न हैगी। वाह राव साहब। और आ कहाणी है जको केड़ी लागी सा, लाइक, शेयर, कमेंट करो और जरूर बताजो सा। धन्यवाद।